त संगवारी हो, जो अभी आगे मैं लोकेशन दिखाने वाला हूँ ना, ओला देख के आप मन इतना आनंद के अनुभव करहा। अगर आपके पास लाखों रुपये भी रही ना, तो इतना आनंद के अनुभव नहीं कर पाओ। जो यहाँ इतना सुकून मिलथे ना, एक बार देख लो। जोहार संगवारी हो, मैं आप मन ला देखाए हूँ इतना जबरदस्त रास्ता, जो मोर गांव के आसपास के रास्ता है। और आप मन ला नाला भी दिखाए हूँ, और आगे मोर जस्ट खेत हवय, ओला भी मैं दिखाने वाला हूँ। लेकिन एकर ले पहले आप मन से एक चीज़ बात करना रहिसे। आप मन ह मोर डेली व्लॉग ला तो देखते हो, तो एकर साथ साथ में अउ कुछ नया करने वाला हूँ, जैसे कि थोड़ा प्रैंक हो गया, थोड़ा मजाक हो गया, जेमा आप मन ला बहुत ही मज़ा आ जाए। और यार, एक बात अउ है कि आप मन ह ये भी देखना चाहत हो कि जो हमर छत्तीसगढ़ के बड़े बड़े हस्ती है, जो कलाकार है, ओकर मन के से भी अपन रूबरू होना चाहत हो, तो ओला भी आप मन नीचे में कमेंट करके बता दो, ताकि मैं वो सब चीज़ ला कवर कर सकूँ। बाकी यार, मैं ज़बरदस्त इंटरेस्टिंग और बहुत ही प्रैंक वीडियो, मजाकिया वीडियो मैं अलग अलग कंटेंट में लात रहूँ, तो चैनल में ज़रूर बने रहो। तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और वीडियो अच्छा लगे तो वीडियो लाइक ज़रूर कर दो।